अरे बीरा छोटो सो एक गाम, मेहर बाई नकतेसरी। ओ सितरो चार कूट में नाम, ए बीरा मारा चार कूट में नाम। तो ए सिद्धां री छावलियां, सिद्धां रा सोलवां, सिद्धां रा परचा, मेमा चार कूट रे मोने करी कैसेटां द्वारा। जिके भगतां रे हाकी धणी रे मुंडे हूं छावलियां हुणोड़ी है नी, जिका ने निवेदन है के थे काठी छाती राख्या, अर दिखाया मारे जेड़ा नहीं। क्यां बा ओड़ तो हमें जन्म खासा लेणा पड़ी। नखत बना री छावलियां तो भायां बे जिकी गा गया नी तो बियां रे जेड़े गावण आळा तो जन्म खासा लेणा पड़ी। घणाई के वो कॉपी करे, कॉपी होवे न कोई पेन होवे, बेली पड़ी रही हगळी। नखत बना री छावलियां तो भायां, जिका रे हाकी धणी रे मुंडे हुणोड़ी है नी, जिका ने निवेदन है के थे दिखाया मारे जेड़ा नहीं। अगर हिताराम जी ने दिखाया नहीं तो मारे जेड़ा नहीं दिखावता रह्या। क्यां के बो टवको तो हमें बियां रे हागे ही गयो। धाका दिखावा यां हगळा मारे जेड़ा। तो काई कवि कल्पना करिए सिद्धां री, काई केवे? अरे बीरा बालूड़े ने धावे, अरे सिद्धां धोरां वाली धरती ने, अरे बना काली नागण डोले डोले धूंधलिए धोरां में। अरे काली नागण डोले ओ, ए बना धोरां वाली धरती में रे धूंधलिए धोरां में। अरे काली नागण डोले ओ, ए बुझा में थररावे नुगरी बांध। ओ जहर फैलावे सारे डील में रे। अरे म्हारे मालूड़े ने धोवे रे, नखत बना ने दावे। अरे बीरा 16 कीने दावे करो, संकट कोनी रहवे ओ। एक कसट ना रहवे ओ। बना धोरा री धरती रो नखत देवता रे। अरे उजळोड़ी धरती रो साचो देवता। हे बना बिछुड़ा रा खायोड़ा रे, बिछुड़ा रा खायोड़ा। अरे उबड़ा रावे ओ, बापजी बिछुड़ा रा खायोड़ा रे, बिछुड़ा रा खायोड़ा। अरे उबड़ा रावे ओ। अरे सर्प रा खाया सेंदे आवसी, भाईड़ा सर्प रा खाया सेंदे आवसी रे। अरे म्हारे मालूड़े ने धोवे रे, नखत बना ने दावे। ओ बीरा 16 कीने दावे करो, संकट कोनी रहवे ओ। कसट ना रहवे। अरे बना धोरा री धरती रो नखत देवता। अरे उजळोड़ी धरती रो सिद्ध देवता रे। रात पड़्यो घरे आवे ओ। अरे सांझ पड़्यो घरे आवे ओ। ये सूता पी जावे पेणा नागरा रे भैया, सूता ने पी जावे पेणा नागरा। अरे पेणा रा पियोड़ा बापजी, पेणा रा पियोड़ा सिद्ध, ये सूता रे जावे ओ। अरे सीता पेणा रा पियोड़ा रे, पेणा रा पियोड़ा, बना सूता रे जावे ओ। अरे जने सेंदे नखत ये लो मारसी रे। जलोड़ी धरती रो साचो देवता। हे दोई कर जोड़ सिद्ध ने, हे दोई कर जोड़, दोई कर जोड़, बापजी दोई कर जोड़। सिद्धां दोई कर जोड़, बन्ना दोई कर जोड़। अरे कियो माकड़ केवे ओ, अरे बन्ना दोई कर जोड़, बापजी दोई कर जोड़। कियो माकड़ केवे ओ। ये म्हारा वचन निभाई रे सिद्ध पैनरो। अरे वचन निभाई रे म्हारो पैनरो। अरे लिखत बन्ना ने गावे रे बालूड़े ने, बालूड़े ने गावे वो रे चले ने गावे चलो। अरे संकट कोई नहीं रेवे वो। अरे बन्ना धोरां री धरती रो रे साचो देवता। उजळोड़ी धरती रो रे सत देवता। तो आज रो जागरण एक श्याम नगत बन्ना के नाम हर जागरण लागे है। सारुंडा गांव सुथारां री ढाण्यां, अर नगत बन्ना री धाम, नगत बन्ना री धाम रा पुजारी मोहन जी सुथार, सिद्धां री सेवा रे माने और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा डीजे साउंड, ताराचंद जी सोनी सिद्ध गुरु। अरे वीडियो यूट्यूब माथे देख सको हो, गुरु कृपा डीजे साउंड ताराचंद सोनी। पूरी रात रे जागणो लाइव और ऑपरेटिंग करता तारूभाई सोनी, सिद्ध गुरु निवासी। गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया रा लड़का भगवान जी पंचारिया, और सहयोग में कलाकार श्रवण भाई सैन ऑर्गन पर साथ दिया है। भाई प्रेम भाई सारुंडा निवासी, और अठीने पैड बजा रिया है सवाई भाई जाजड़ा, भीखाराम जी जाजड़ा रा लाडेसर सुपुत्र। और अठीने एक बड़े साइड में पैड बजा रिया है भाई कैलाश भाई सारुंडा निवासी। ढोलक बड़ी मीठी बजावे देवू भाई सारुंडा निवासी। और गिंजा बजावे सीताराम जी पंचारिया रा छोटा भाई सोनलाल जी पंचारिया। सहयोग रे माने नंदू भाई जाजड़ा। और अठीने राजेंद्र सिंह जी राठौड़ बांदा पधारोड़ा है। महाराज रे भजनां रा इसकी, नगत बन्ना री थावनियां रा इसकी। और बहुत बहुत धन्यवाद है आज रा आयोजक करता समस्त चुवेल परिवार। बहुत बहुत धन्यवाद है चुवेल परिवार ने, जिको इतने बड़े जागरण रो आयोजन करियो है आज सिद्धां री धाम पर। नगत बन्ना भभूता सिद्धां तो हमेशा आपणी मनोकामना पूरी करे। और विशेष धन्यवाद म्हारा परम मित्र भाई अशोक भाई, सारुंडा निवासी अशोक भाई सुथार चुवेल, म्हारे बचपन रा मित्र है। अरे बहुत बहुत धन्यवाद है अशोक भाई ने। कुलदेवी मात की। हमें कार्यकर्ता ने को बीड़ियां रो ट्रक मिनखां रे आगे।